श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी प्रदीप कुलकर्णी. कनकधारा मंत्र. माता लक्ष्मीच्या या आवडत्या मंत्राचं पठण श्रवण गुरुपुष्यामृत मुहूर्तावर अवश्य करावं. तसंच गुरुपुष्यामृत मुहूर्तावरती संकल्प करून किंवा संकल्प न करता नित्यसेवेमध्ये माता लक्ष्मीच्या या कनकधारा मंत्राचं पठण श्रवण केल्यानं आर्थिक समस्यांचं निवारण नक्की होईल. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं
कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं
कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं